के सबसे बड़े खबर निकल के आए हे बलौदाबाजार जिला के गिधपुरी थाना ले, जिहां ग्राम पंचायत सुंदरावन ले इंसानियत ला शर्मसार करे वाला बड़े खबर निकल के आगू आए हे, जेमा एक नवजात के मृत शरीर मिले हे। गांव के सरपंच द्वारा गिधपुरी थाना म रिपोर्ट दर्ज कराए गइस। बता दन के इंसानियत ला शर्मसार करे वाला घटना निकल के आगू आए हे बलौदाबाजार जिला ले गिधपुरी थाना के ग्राम पंचायत सुंदरावन ले, जिहां 4 दिन पहिली के एक नवजात शिशु के मृत शरीर ग्राम पंचायत के एक घर म मिले हे। घर म मृत शिशु के शरीर मिले के बाद सरपंच द्वारा गिधपुरी थाना म रिपोर्ट दर्ज कराए गए हे। ये रिश्ता ला शर्मसार, माँ के ममता ला रिश्ता के शर्मसार करे वाला घटना निकल के आगू आइस बलौदाबाजार जिला ले। एक नवजात शिशु के, 4 दिन पहिली के नवजात शिशु के मृत शरीर ग्राम पंचायत के घर म मिले हे। आसपास के क्षेत्र म सनसनी के माहौल बने हुए हे ग्राम पंचायत म। हमन बात करत हन बलौदाबाजार जिला के गिधपुरी थाना के ग्राम पंचायत सुंदरावन, जिहां ले 4 दिन पहिली के नवजात शिशु के मृत शरीर घर म मिले हे। फिलहाल सरपंच के द्वारा थाना म रिपोर्ट दर्ज करा दिए गए हे और पुलिस जांच पड़ताल म जुट गए हे।